या तेरे में तो सड़ांध आण लाग रही है। माँ, कोई ना, तू जा और ढंग तै जाइए, उड़ै कदे मारा कुट्टी हो जा, जा। वो मैं आप संभाल लूंगी। या देख लो तो बहुआं की रीस करे है, मेरे या ही चीज समझ में नहीं आंदी। हम लाल लिपस्टिक लगा ल्यां तो लाल लगाओगी, मन माना हम नीली लिपस्टिक ला ल्यां तो नीली ही लगाओगी। इसे मारूंगी चुचली पकड़ के न्यू, बेशरम है। शर्म आवै किमे? नो। कुतिया सी बकवास करण लाग रही। अरे बुआ, किमे तो शर्म कर ले, किसे की बहू बेटा की तो कर ले कम तै कम। आजा, टाइम तो आणा भी है और मन्नै तो लागै आपां पहुंचां ए कोनी प्रोग्राम के टाइम पे तै। ए, कित जाओ हो थम? माँ, वो मेरी एक दोस्त है, उसका छोरा होया, उसका कुआ पूजन है आज का, तो गिफ्ट गाफ्ट दे आवां हां, चले जावां हां, भिवानी प्रोग्राम कर राख्या है। तो भिवानी तो जाओ सो, उड़ै नै ठाठा चाल पड़ी, थारे खसमां तै बूझी सै अक ना? हाँ, हाँ, बता दी माँ हमने उनते। 4-5 दिन पहले बताई थी कि न्यू न्यू प्रोग्राम है। 4-5 दिन पहले तो खाया भी जावै सै, पेट खाली हो जावै है। आज की बात करूं सूं मैं। तो माँ, हमने रात नै उड़ै रुकणा थोड़ी है, 1-2 घंटे में उल्टे आ जावांगे, के मिनट मिनट की खबर देणी जरूरी है? चाला पाड़गी, थारै तो न्यू शर्म कोनी घर में, इसमें बूढ़ी भी सै, अक म्हारे खसम भी म्हारै जीवैं सै। तो फिर माँ, हमने कह दी थी उनते 4-5 दिन पहले, के बात होगी? अरे 1-2 घंटे की तो बात है। 1-2 घंटे, 1 मिनट भी बहुत घणी हो है। ठीक सै, थारे तै बता दी ना, जावां हां, इब बात खत्म। बात तो खत्म कोनी होवै, या बात तो बढ़ेगी, और जा भी सकता है। मन्नै बेरा पट गया, नया काम के करेगी, अपणे जांदी है गैल तो लाए दूते करेगी बेटा गेल्यां, और के काम है? के कह थी? फेर बोलिए, रपट इसे मारूंगी कड़े कड़े। या बता दी सै, चेप दूंगी भीत कै ए। हाँ। मतलब? के कहवै है? दिखा हवाई फर, अलग में चढ़ा दूंगी जब फालतू बोली तो। बेशरमाई किसे की चाल के ना, और तू के कहवै है? हैं? एक बर तो कही है मन्नै, तू के कहवै, तू के कहवै? 70 बार आगी घूम घूम के माँ। अरे बे माँ, तन्नै शर्म आणी चाहिए, तू बहुआं बात कितना ठस के है? उरे, छाछ तो बोलै, छालणी भी के बोलै, हैं? तू बोलण जोगी है मेरे आगे? तो माँ, प्रोग्राम में तो जावां हां, के बड़ी बात होगी? असली कुतिया सै, सारा दिन भो भो करी जावै, और तू गधी टिक जा, तेरा खाण कान्या कोनी, चरी जा तू गधी की ढाल। ए सुसरी रांड चाल पड़ी सिंगर डंडर के ना, और मेरे छोरे की बूझ भी कोनी, सासुआं नै तो जब बूझेगी। तो माँ, तू सिंगरेगी के, न्यू बता, जा लिया बाबू राम धोरै। मैं तन्नै हवाई फर की गैल हूस दूंगी, कदे घणी बोलती हो। माँ देखी हो गई है कई देर, हम किमे कहंदे कोनी, इसका मतलब न्यू थोड़ी है तू किमे हो कह देगी। थारी जबान नै चुप कर ल्यो, ना या पाइप थारे नासां में चढ़ा दूंगी और मर ल्यो भीतर नै। माँ, बाट देखण लाग रही है वो म्हारे उड़ै, जावां हम। एक घंटे में आ लांगे माँ, घणा टाइम भी ना लावां। ए बेशर्मो, थमनै तो मेरी जबान गंदी कर दी, फिर थम गंदी ना होई। किमे हो बोलै। गंदी है माँ तेरी, अच्छी कद थी। आ तू मर जा, काले मुंह वाली, तू क्या करेगी? जा सके? जा दूंगी नासां में। आई, घी आली डोली कित सै? घी काढ़ दूं। रैक में ही होगी बेबे। इतना ना दिखती मन्नै तो। माँ की देखो, कर शर्म भाज रही है। हैं? चले जाण दे, के किमे बिगड़ा था? वा न्यू सोचेगी, अब खर्चे तै डरती कोनी आई। अब भाई उरे रुपये लागेंगे, देणे लेणे पड़ेंगे। प्रिया, आपां जितनी बर्दाश्त करां ना, जितनी माँ की मानां हां, माँ उतनी है अपनी सिर पे चढ़ती आवे है। आपां नै इतनी ना ओटनी चाहिए माँ की। तो गात में भी तो देख कितनी भारी है, रैपटा उकसा के आओ, मैं तो उसमें डर जाऊँ, और दूसरा माणस तो देखते ही डर जा। जब है ये सच्ची में डरावा सी 6 फुटी, वो भी डर लागे उसतै। बेबे, किमे कह भी तो ना सकते, सब डरे हैं। इनके बेटा तै भी कुछ नहीं कह सकते। उनने तो एक बहाना पा रहा है, म्हारा बाबू ना था, म्हारी माँ नै बहुत मुश्किलां तै पाले हैं। जिनका बाबू हो ना, वे भी माँ मुश्किलां तै पाले हैं। तो फिर मुश्किलां तै पाले हैं, तो इब म्हारी जिंदगी में मुश्किल क्यों लाण लाग रही है? समझ में ना आंदा, इस लुगाई का कोई इलाज भी कोनी। बेरा है, गात इतना भारा है, दिमाग तो पावे ना गा, और जब पावेगा तो गात की ढाल मोटा पावेगा। के समझावां? मोटा नहीं पागल, दब जा है नाज के नीचे। समझ में नहीं आ रही मेरे तो, जिंदगी खराब हो ली जम्मा, किमे हो बेशक तो। एक बार फिर उसके बेटा तै बात करके देख ले, हाँ ले। इब कोन जाऊँ मैं, मेरा तो मुंह उतर रहा है। जान के बाबत नहीं, इसकी माँ के बाबत समझाऊंगे। हाँ, समझाएंगे भी। ए चामचड़ियो, इधर आओ। हम? हाँ। वो एड्रेस दो मन्ने, मैं जाऊंगी। कौन सा एड्रेस माँ? जहाँ प्रोग्राम है उधर का। वो प्रोग्राम तो माँ खत्म भी हो लिया। ना ना रुक, और फिर प्रोग्राम का एड्रेस आपने क्यों चाहिए? आप एक बार आगे सी हुई हो। पहली बात तो मेरी अलमारी में तै या साड़ी क्यां तै काढ़ी थमने? यार मैं अर या कट्ठी पहरण ती ल्याए थे, थमने क्यों पहरी या साड़ी? और फिर यो पर्स भी मेरा। तो शादी में जाऊं सूं मैं। यो तो इसकी अलमारी में था, यो हारता है। हाँ तो फिर क्या हो गया, मैंने पहर लिया तो। अरे शादी में जाऊं हूँ मैं, किस उसका कुआ पूजन है, पहली बात तो, शादी कोन्या। अच्छा। हाँ, ठीक है माँ। अरे माँ यो, माँ यो जूड़े में पाच्छा लगाया करे बाळां में यो। तो मैं वहाँ उधर जाके डालूंगी। उधर जाके प्रोग्राम अटेंड करेगी, उधर जाके जूड़ा बनाओगी माँ? पहले मैं पार्लर वाली के जाऊंगी और फिर मैं प्रोग्राम अटेंड करूंगी। पार्लर कोनी माँ, पार्लर होया करे। और एक बात बताओ, हम तो ब्याही थ्याही हाँ, खसम भी है म्हारे, हम तो तैयार हो ली, जब तो थमने नू कही, अक किसने दिखाओगी, रांड मुंडी बेरा ना के के करण लाग गई। बाबू तो स्वर्ग लोक सिधार रहा है, फिर तू नू तैयार होके इतनी माच के उड़ै जागी, तू सुथरी लगेगी माँ? तो मैंने कौन सा सिंदूर भर लिया? तो सिंदूर ना भरा तो माँ, हाँ, बिंदी तो लगा मैं। लिपस्टिक, ये चूड़ी हरियर लाल माँ। ये सब हो गए, खाली सिंदूर नहीं भरया जाता। तो मैं एक बात बताऊं, बहुत भुंडी लाग रही है। तू चली तो जा, कोई दिक्कत कोन्या, पर एक बात बताऊं, इतनी भुंडी लाग रही है जिसकी कोई हद नहीं। जब उड़ै चली गई ना माँ, रैपटे मार मार तेरा बंदर वर्गा मुंह बना देंगे। अरे माँ, उड़ै तो बाहर काढ देंगे वो न्यारा। वाटिका में है वो प्रोग्राम, घरां ना कर रख्या। इसा मार दूंगी, चिप जाएगी देखोड़ी की ढाळ। इसा मार दूंगी, इसा मार दूंगी। लत्ते बदलती है, तौर तरीके बदल के बोलण के, इधर आओ, उधर आओ। ना बोलनी आंदी तन्ने हिंदी अर इंग्लिश, क्यों इनकी भी माटी पीटण लाग रही है माँ? जा अंग्रेजां ने बेरा, तुमने एड्रेस देना हो तो दे दो और मैं चली जाऊंगी। मेरी बात सुन, जा अंग्रेजां नू बेरा पट गया ना, तू इसी इंग्लिश बोलण लाग रही है, वे फांसी खा जाएंगे। क्यों उनकी भाषा की याद करण लाग रही है माँ? तो मरेगा अंग्रेज, मर जाण दे, अर मन्ने जाणा जरूरी। अर जा तू इस भेस में उड़ै चली गई और उनने नू बेरा पट गया तू म्हारी सासू है, तो हमने फांसी खाणी पड़ेगी। ओहो, तू बच के रहिए माँ। देश उजड़ जाएगा। तेरा कदे ओपरी आपरी की तो दिक्कत ना है, कदे 5-10 मिनट उसका असर होंदा और खड़ी होगी उड़ै भूतनी बन के। नहा ल्यो, बांस आवै थारे में तै। तू भी नहा आ, डेटॉल साबण तै नहाइए। इसकी तो मैं मान जाऊंगी, बांस आंदी होगी। मेरे खातर क्यों कह रही है तू या बात? प्रिया, फालतू बोलण की जरूरत ना है, रोज नहाऊं हूँ मैं, मेरे में तो बांस क्यों आओगी? या तेरे में तो सड़ांध आण लाग रही है। माँ, कोई ना, तू जा और ढंग तै जाइए, उड़ै कदे मारा कुट्टी हो जा, जा। वो मैं आप संभाल लूंगी। एड्रेस, लोकेशन। एक धोल पड़ गया ना तो चक्कर खा खा पड़ेंगे। ठीक है। उड़ै किसे ने नू ना बताइए तू म्हारी सासू है, तेरा हाथ जोड़ां, प्लीज। आगे हमने उनके घर ना जाण जोगे छोड़ दिए। मन्ने बेइज्जती ना करवावणी थारी सासू बन के ना उड़ै। मैं तो ये कहूंगी कोई नेताजी हूँ, ठीक है? देख किसी गई है और अपना आप ने नेताजी बतावे, नेताजी का लिंड भी कोन्या। देख कितनी भुंडी लाग रही है। और पेटीकोट तो गुलाबी पहर लेती हो, नीला पहर लिया। हाय, बाय। हाँ, हाँ, बाय। ढंग तै आगे देख के सीढ़ियां में उतरियो, पहर ली ऊंची एडी। ए बेशर्मा की, ए नजर लाग गई, ठा तो दो मन्ने। माँ! आए, टूट गई। टूट गई कुल्ली? कुल्ली के, रीढ़ की हड्डी में झटका आ गया। हाय, टाकणा पे भी लाग गई है। टकणा होया करे, सारे बात गलत बोल रहे। ओ हो हो हो। ये घिस रही इसने, उठा कोनी आ। अरे! ये तो घिसती भी कोनी म्हारे पे। छाया में सुआ देगी। सो जा, तेरे बेटे आओ इतने। हाय मना। अरे इसके धोरे, कुत्ते धोरे। हाय। अरे भाई, मेरे तो उठा ना जाता। पाड़िए मत ना। सुदेश, ए न्यू कित पड़ गई? ए बेटी, बेबे मैं ठाई कोनी, अर मैं पड़ गई। ए सुदेश, एक बार तू खड़ी हो। ले, ए तू, ना, ना, ना। ए तू बैठ जा। मर गई, मेरा बाल भी पाड़ लिए। आए। ताऊ हो, पां सीधा कर। सीधा को। के संगर रही है तू, कित जा थी न्यू? ए, मैं तो फंक्शन में जाऊं थी। फंक्शन में? हाँ। आए, नजर लागी बहुआं की। पाछे तो बोली थी, बाबा टाए टाए करती। हाय। ये चरित्र करने छोड़ दे, ठीक सै? सासू बन के रहा कर। के हीरोइन बन रही सै तू आड़े? तो फिर शर्म ना आंदी तने? ए बेबे, तने है दो घूंट पाणी प्याणा हो तो प्या दे ना, तू भी मत ना बिरड़ावे मेरे। बिरड़ाण की बात कोनी ना, सासू बन के रह ले, बहू बन के ना रह बहुआं के आगे। पाणी प्याण तो। ए, पाणी तो प्या दूंगी, तू खड़ी तो हो। क्यूकर हूँ? पां सीधा कर ले बेबे। चोट लागी। ए बेबे, बता किसने कही थी, बोल्या बूढ़ी घोड़ी लाल लगाम, हैं? बेशरम, शर्म कोनी आवे ना। बेबे। बहू बेटे रहे। 2 मिनट बैठ तू। ले, मैं तो बैठ जांगी। ये बहू जावे थी। फिर? मैंने सोची, वो प्रोग्राम में साध आऊंगी, नहीं ये कित जावेंगी। जाण दे, बालक सै, आजकल बालकां का प्रोग्राम हो तो उड़े उन बालकां ने जाणा चाहिए। तेरा के काम था उड़े? हाय बेरा ना किसन कुत्ता की नजर लागी, आगलिया की लागी, अक पाछलिया की लागी नजर। ये भी पाछा तो रुक्का मारे थी। जिंदगी भर का दुख हो गया, बुढ़ापा रल गया माटी में मेरा तो। ओहो हो हो। आए, तेरी शर्म भाज रही सै के, हैं? किमे तो सोच ले, बहू आ रही, बेटे को डर रहे, एक बार न्यू सोच, ये भगवान, और देख, देवर भी कोनी सिर पे, और देख के बिंदे लाए, और किसी हीरोइन बन के बैठी सै। और एक बात सै, उन बालकां का प्रोग्राम था, तो उन बालकां ने जाण दे बेबे, तो तेरे की जरूरत पड़ी? चल, डॉक्टर के ले चालूं, खड़ी हो। बेबे, मेरा दर्द हो रहा सै करड़ा। ए, मैं न्यू तो कहूँ सूं, चाल डॉक्टर के ले चालूंगी। क्यूकर जाऊं, किमे गाड़ी साड़ी लिया, रुपया तो मैं दे दूंगी। गाड़ी साड़ी के, मैं तो ऑटो ले आऊंगी, मेरा कोनी ब्योंत गाड़ी गुड़ियां का। हाय, ऑटो तो लचकता न्यू जावेगा। लचकता जाण न तन्ने के उसमें बता, बैठ के जाणा है, गाड़ी भी उस तरह चलेगी आड़े तो, और ऑटो भी न्यू चलेगा। इसी जगह मतलब कि सड़क ना सै, खड्डे हैं इसमें, न्यू चल लेंगे। और चुपचाप खड़ी हो ले, तमाशे करने की जरूरत कोनी रे। तेरे चोट कोनी ला रही, बस भर रही है तू। अरे खप्पर भरणी, तन्ने के बेरा, जिसका लागा वो ही जाणे। बड़ी जल्दी आया भाई। अरे जल्दी के, गाँव में इतना पड़ा है यार, फटाफट काम निपटा के आया हूँ। यो घर देख्या है, देख। यो देखा है? हाँ, डीलर जा लिया। के कुछ इसका, के कुछ बताया? 35 लाख रुपया का भाई। और तन्ने बेरा है, माँ का सपना था यो कि अपना खुद का घर हो। हाँ भाई, माँ का सपना तो था ही खुद का मकान लेने का। इब आपां अपना खुद का मकान में रहा करांगे। बतेरे दिन किराए पे पड़ लिए यार। सही कहा भाई, इस तै आज पैसे दे देंगे और जद खुलेंगी ये रजिस्ट्री, तो अपनी रजिस्ट्री करा लेंगे मकान की। इब तो बंद हो रही फिलहाल तो। देख ले भाई, पक्का काम कर लिया आजकल तो। ना, पक्का काम सै, कति विश्वास का आदमी, एक हाथ का आदमी। बड़े बड़े काम कर देना पहले, आगे तो डर है ये। 2 लाख रुपये घर तै लिया था मैंने, इससे दे दिए हैं सही के, ना तो और किसी ने देवां। और भाई, कोई बीच में बड्डा स्याणा लिया कि लिया, ताऊ तू बात करी कि नहीं कोई साथ है? ताऊ तू तो की बात करनी होती है यार, बास का जानकार है। अच्छा। और बहुत दिन तै बैठे हैं हम तो यार, ठोस माणस है, ऑफिस कर रहे अपना आराम से। भीतर देख्या है बड़ के तन्ने? हाँ, सारा देखे हम भीतर से। बढ़िया दो तीन कमरे हैं, लेटरिन बाथरूम है, बढ़िया। वो माँ फिर भिड़ दे कोई रसोई भाई, मेरी रसोई की पहले कर लिया। रसोई तो बड़ते की साथ रसोई। रसोई, रसोई करे जा, सारा रसोई यार, रसोई। ठंडी काम हो रहा है। चलो फिर बढ़िया, ठीक है, इब कित जा रही माँ? माँ तो घर आए हैं। ये भी दिखा लेंदे फिर माँ ने भी। माँ की दिखेगी, अपन देख लिए, दिखा देंगे फोटो। अरे थोड़ी न्यू थी और भी दाऊं तेरे राजी हो जाए। देख ले, मैं तुम्हें भी दिखा दूँ भीतर तक सारा है। ना, भीतर तक मैं जाके देख लूंगा। चल आज फिर देख लेंगे भीतर तक। चल तो। सुदेश। हाँ काकी, माँ तो कोनी घर नै। ए बेटी, फिर उल्टी जाऊं के तम तो सो? ना काकी, उल्टे क्यों जाओगे, हम रहे रे। ठीक सै के? हाँ, ठीक सूं। इब के ज्ञान उसका? देखो, एक्सरा करवाण लाग रहे, कई जगह के करे हैं, टकने का, कुल्ली का, कमर का, चार पांच जगह के एक्सरा हुए हैं। कित जा थी वा उधड़ के ना? ए काकी, म्हारे दोनों भाणा का नौता आ रहा था, मेरी भाईली का कुआ पूजन था, हम जावां थे, म्हारे ते तो जाण ना दिया, और फिर खुद बनड़ी बन के खड़ी होगी, न्यू बोली, "ले मेरे ते एड्रेस दे, मैं जाऊंगी प्रोग्राम में।" वा इसी गई, खाट में बैठेगी। के बात है, तमने तो ओबरा में बंद कर दे, हैं? और खुद बंदड़ी बन के हांडेगी। फर्ज तो उसका न्यू था, ले बेटी हो, मैं भी तैयार हूँ सूं और सूट पहर आऊँ और मैं भी चालूँ थारे गेल्ले। मेरे पर तो हाथ ठा दिया, थप्पड़ मारा खींच के। थप्पड़ मारा? बेचारी ने बीच में चेपण न होगी। वो आज जी दे दे रैपटे गैल। बहुत नरभाग सै बेबे, कौन समझावे इसने? सदा की इसी कली रही सै या। समझ में नू ना आता, इसी सै क्यों? ठीक है बाबू, पहले राम ने ठा लिया, तो इसी लुगाई भुगती जाया करे। बेटी, सारी बार का कलेश भी है, अच्छा कोनी होंदा घर में। तामे समझदार सो, तामे समझा दे उसने। अक किसी बात करे है, हमने तो न्यू कहा करां लुगाई पैर की जूती हो, हम तो सासू के पैर की जूती हाँ। हद होगी बेबे। और? नू नी देखदी बेबे, आज का जमाना, बहू कड़े धरी सै, हैं? काल ने छोड़ के चली गई तो कित बाड़ेगी इन बेटियां ने, अर कित तै ल्याओगी बहू? पेट का लाग रही सै, शर्म ए कोनी इसके तो। मन्ने को जमा भी तो कोन्या, पहरण ओढ़ण का लखण का। या तो एक बात बताओ, बहुआं की रीस करे है, मेरे या चीज समझ में नहीं आती। हम लाल लिपस्टिक लगा ल्यां तो लाल लगाओगी, मन माना हम नीली लिपस्टिक ला ल्यां तो नीली ही लगाओगी। ठीक है बेटी, सै रिसली या, कदे की, आज की कोनी है। और किमे भी सामान पहनना हो, के तो मेरी अलमारी में तै काढ़ेगी, के पूजा की अलमारी में तै काढ़ेगी। बता भाई, थारी अलमारी में सामान क्यों लेवे? साड़ी पहरण ती, गहने, ज्वेलरी, म्हारे काढ़ काढ़ पहरे है। बेशरम है जमा ए, कती शर्म ना आई इसने। न्यू पड़गी ना तो तुड़वा ली ना कुल्ली। देख लो, काका जीवै है, पर इसका मतलब यो थोड़ी है अक हार श्रृंगार करे घूमोगी, सादे सिंपल रहो, सुथरे भी लागो। बेटा, उम्र भी तो हो सै किमे। मैं वा ए तो कहूँ काकी, our new कहा करे, बेटे ब्याह पाछे तो उए छोड़ देना चाहिए हार श्रृंगार, चाहे लोग जीवो और चाहे ना जीवो। सही कह सै बेटी, बिल्कुल। बड़न दो, हमने तो मतलब ही रखना छोड़ दिया। आ जाओ, मैं चाय बनवाऊँ, पूजा पापा भीतर लाग रही है। ठीक। चाय के नींबू पानी पीवांगे, गर्मी घणी हो रही है। ठीक सै बेटा। जूस पी लिया था ना माँ, सही? पी लिया था बेटा। ठीक। भाभी। बैठ जा बेटा। प्लास्टर प्लूस्टर किमे ना करवाया? ना, चला दिया था नुए। गुम चोट सै। ले भाभी, ये तो पूजा लेगी। मैं भी। अच्छा, आ गया क्या उसका प्रोडक्ट? हाँ, और ये थारी जींस और टी शर्ट ले आया हूँ। बहुत भला हो, कितने दिन हो गए नोहरे काटते, आज आएगी। और लेनी। अरे, रमन ने बिठा के ना हॉस्पिटल में, थम दोनों भाई ये लेण गए थे जींस टॉप? हाँ माँ, पहरण दे, घर में के दिक्कत सै? इब ना पहरेंगी, फिर कद पहरेंगी? या तो उम्र सै। अरे बेटा, अरे साड़ी सूट ये कम सैं? अरे कितने सुथरे लागें हैं बहुआं के। के बात करे माँ, घर में कोई बड्डा बुड्ढा तो है कोनी, पहरे हैं सब, सुथरे लागे हैं आजकल ये चीज। किमे ना हो, पहर लेण दे हमने भी। ले बेटा, पहर लियो, घर घर में पहर लियो, बाहर मत ना जाइयो। और हम इन्हें पहर के घेर में जावांगे। ये थोड़ा बहुत सै, आराम पावे। भाई, इसमें तो दर्द सै, बाकी आराम तो सै। भाई, डॉक्टर का वो था, एक दो दिन में रिकवर हो जाएगा सही तरियां, ग्लूकोज लगाई थी। बड़ी कसूती बेटा, मर जाती उस दिन तो। बच गई माँ, बच गई। हाँ। ना म्हारे सर पर साया उठ जांदा। रीढ़ राड़ी की हड्डी कोन टूटी। अरे बेटा, बुढ़ापा में तने बेरा सै, हाड रल जावे मेरे। तो एक बार आराम तो न्यू करिए भाई, सांझ ने चाहंदे ना फल फ्रूट लिए किमे माँ खातर। ना कते डोलण की जरूरत है कोनी। चाय बना दूं के माँ? बना दे बेटी, थोड़ी ही बना दिए। बना दे भाभी, थोड़ी हम भी पी लेंगे। हम भी लोगे के? हाँ, पी लेंगे। सारे ले लिए रे। यो कोनी पीवे माँ, इन्हें कोनी बढ़िया लागे, मैं पी लूँ। अरे बेटा, यो शुरू तो इसने है ना, नखरे करे हैं। रुको जी, रुको, कित जान लग रहे हो? जाऊँ, एक यार दोस्त का फोन है। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, जींस तो घणी ए सुथरी लागी जो आप लाए थे, पर वो जो प्रोडक्ट मैंने मंगवाया था, वो ल्या तो दिया आपने, कम से कम मन्ने न्यू तो बता देते, वो लेना किस तरियां है। प्रिया ने बेरा है सारी बात का, और उसे तो मैंने बता दी थी, समझा दी थी कि नू लेना है, वो तने बता देगी। अच्छा, ठीक सै यार, वो भी उसने तो वो ले भी रख्या था, उसने तो सारी बात का बेरा ए है। उसने वो बता देगी, उससे बूझ लूंगी तो मैं। ठीक सै। वो जींस वाली सच्ची बतावे है कि झूठ बोल रहा है? ना, ना, झूठ क्यां ती बोलूंगी, पसंद आई जब तक कहूँ हूँ, और वो भी ना पसंद आवे तो मैं उल्टी करवा देती। कै बे पहर के देखी थी? एक बे पहर के देखी। अच्छा, एक बे देखी। चलो ठीक सै जी, हो आओ, आप तो गज्जे आइयो। ठीक है, ठीक। ठीक सै। अच्छा, प्रिया तै और पूछ लूँ पीवेगी के। प्रिया ए, ए प्रिया। मैं चाय बनाऊँ, तू भी पीवेगी के? हाँ, पी लूँगी। अच्छा, हाँ, मैं न्यू कहूँ थी, वो प्रोडक्ट जो मैं मन्ने बेरा तेरे घणे चा चढ़ रहे हैं। आ गया है वो पागल है। मंगवा दिया? और दो तीन दिन पहले ऑर्डर कर दिया था, आज आ गया फिर। अच्छा, अच्छा, न्यू बता, यो किस तरियां लेना है? मेरी बात सुन, यो किस तरह लेना है, किस तरह ना, वा सारी चीज़ तन्ने देखी भी है मैंने यो क्यूकर लिया है, पर फिर भी सारी डिटेल जाणन खातर, मन्ने भी के बेरा आधी चीज़ां का बेरा हो ना बेरा हो, स्क्रीन के ऊपर नंबर चालण लाग रहे हैं, इस नंबर पर फ़ोन करके सारी चीज़ बूझ लिए, यो किस तरह लेना है, किस तरह नहीं, और तन्ने कितना वज़न बढ़ाना है, उसके हिसाब से लेना पड़ेगा। ठीक सै, वो तन्ने 5 किलो बढ़ाना है, 10 किलो बढ़ाना है, उसी के हिसाब से तो लेवेगी। वो तो मैं बूझ लूंगी। अच्छा, न्यू और बता दे तै, इसके कै रुपये दे दूँ तन्ने? रुपये तो देख, 200 रुपये तो इनने पहले जमा करवाए थे, ये डिपॉजिट करे थे मैंने, और 2499 रुपये ही लागे हैं इसके। यानी कि 2500। ठीक सै। कोई ना, मस्त ठाडी हो जाएगी एकदम। सबसे बढ़िया फायदा तो इसका यो है बावली, अक उल्टा वजन ना घटता। मैं तो तन्ने पहले ही कहूँ थी, अक जब तन्ने अपना मंगवाया, तू मेरा भी मंगवा दे। देख, एक बार कोई चीज़ अपन खा के देखनी चाहिए, काम करे है कि ना करे, पर यो तो इसा प्रोडक्ट है, सारी ढाल के शरीर पर काम करे है यो। या बात तो है ही। और इसके साइड इफेक्ट भी कोन्या, सब में बड़ी खासियत तो इसकी या है। और नेचुरल प्रोडक्ट मिलने आज के टाइम पे बहुत मुश्किल है, कित मिले है, तने बेरा हर जगह केमिकल है, पर यो बिल्कुल नेचुरल है, एकदम प्योर। ठीक सै तो। और मैं तो सब तै न्यू कहा करूँ, प्योर रिवैम्प का बेब बूस्ट ज़रूर ट्राई करो अगर किसी ने वजन बढ़ाणा है, क्योंकि वा बात है, सूखी हड्डी लुगाई सुथरी ना लागे, किमे ओढ़े पहरे तो भी भुंडी लागे। या बात तो है। तो तू एक काम करिए, इब तने इसके बारे में जो भी जानकारी लेणी हो ना, और अगर तने दोबारा भी ऑर्डर करना हो तो स्क्रीन के ऊपर नंबर है ना, इन्हीं पे फ़ोन करिए और इन्हीं पे फ़ोन करके सारी जानकारी ले लिए इसकी, ठीक है? ठीक है। ले पकड़, चाय बना ले बढ़िया सी। ठीक है। और हाँ, वो जींस टॉप धर आई थी मैं तेरे कमरे में, देख ली तने? हाँ, देख ली और पसंद भी आ गई। काल पहरांगे दोनों कट्ठी। माँ? माँ कुछ ना कहे, माँ के आगे पकड़ाए थे उनने, माँ ने बेरा अक जींस टॉप लेके आए हैं। चलो, माँ क्यूकर सुधर गई, पर सुधर गई, अच्छी बात सै। चल, मैं चाय ल्याऊँ हूँ। हाँ, ल्या। सुनो के, मैं न्यू कहूँ थी, आ चैन टूट रही यार, कितने दिन हो गए थमने लारे देते। थम कहो थे उसमें थोड़ा बहुत सोना घलवा के बनवा दूंगा। थोड़े दिन डट जा, वो घर लेवां हां। घर कौन सा? तने बेरा कोनी? जिक्र करोगे जद बेरा लागेगा। घर लिया आपां ने। अच्छा? हाँ। या तो मौज होगी, इस किराए के घर तै पैंडा छूट जाएगा। फिर किसा के है, मतलब ठीक ठाक है, कद बण्या है, कितना साल पुराना है? 130 गज में है, कति नया मकान है, थोड़े ही रुपये उठा गया। फिर तो भतेरा। फिर सारे रुपये कैश अक लोन लान करवाओगे? ना, लोन होगा, सारी कैश है अपने धोरे, क्यों, लोन भी होगा। फिर किसका नाम करवा रहे हो? माँ का नाम। ओहो, या माँ हमने न्यूए ना जीण देती, किमे इसका घर नाम हो जाएगा तो दाऊं दाऊं पंख लिकड़ आवेंगे। क्यों म्हारे जी ने साके करो थम? अरे पागल, माँ का तने बेरा कितना बड़ा सपना था। माँ का सपना तो था, पर थारा नाम करवा लो, देवर का नाम करवा दो, मेरा करवा दो, चाहे पूजा का नाम करवा दो, माँ का नाम क्यों करवाओ? थमने ना बेरा माँ का स्वभाव, दिमाग कोनी माँ के भीतर? सब किमे है माँ के भीतर, ठीक। के घरक्यां का गुद्दड़ है, दिमाग काम ना करता माँ का, मैं थारे तै बता दूँ ये बात। तेरा करे है? मेरा तो करे है। बस तो फिर, तू सहन सहनी करने। अपनी माँ का रहन सहन का तौर तरीका कोनी देखते थम। हाँ, पर हालांकि थारे आगे तो चलत्तर करती ए कोन्या, थम कित तै देखोगे। थारे आगे तो सूधी छिपकली बनी रहे, पर थारे जाए पाछे वो बहुत मच्छर खाए, या बता दूँ। तन्ने न्यू नहीं लग रहा तू मेरी माँ खातर घणा बोलण लाग रही है? रैपट में जी दे देगी। चाले होगे, इब माँ खातर किमे कहो भी ना, के बात, माँ ज्यादा जरूरी है, लुगाई कोन्या? तेरे तै पहले तो माँ बाप सै। तो मैं कद कहूँ हूँ कि म्हारे तै पाछे राखो, पर तौर तरीका होणा चाहिए माँ बापू नै रहण का। फिर तन्ने है लखण बोलण का। मन्ने माँ के आगे के बोलगी? माँ के आगे क्यों बोलगी? तू मेरे आगे जबान चलाण लाग रही। तो थारे तै तो बतावेंगी थारी माँ का तरीका के है। फिर वो चिढ़ा के बोलेगी, आराम तै भी बता सके है, और कानां में लिकड़ण लाग रही। माफ करो देवता जी, माफ करो, गलती होगी, बहुत बड्डी गलती होगी। जा, कर ले काम। ए, ए खप्पर भरणी, रुक। बेशरम है। कड़ै हांडै है गिरकाई? I don't care. गली गली। तेरी इसे मारूंगी चुचली पकड़ के न्यू। बेशरम है। शर्म आवै किमे? नो। कुतिया सी। बकवास करण लाग रही। अरे बुआ, किमे तो शर्म कर ले, किसे की बहू बेटा की तो कर ले कम तै कम। No, no, no. किसी नो? पूंजड़ में बड़गी तेरी नो। रे लुगाई, किमे तो शर्म कर ले, मैं न्यू कहूँ सूं तू ना डट जा इस धरती पे। आए सुदेश, जम्मा ए शर्म कोनी आंदी के तन्ने? आए, लोग के कहेंगे, न्यू कोनी आए, तेरे बहू बेटा नै कान लिकड़ेंगे गाल में और थूकेंगे, जिब कित बड़ेगी तू, बेशरम है। बक। बेबे, खप्पर भरणी की जम्मा शर्म उतर रही सै। रे, मैं न्यू कहूँ सूं सुदेश, किमे शर्म कर ले, मैं कई बार कह ली सै या बात। स्टॉप। मेरी जिंदगी में तू कौन है दखल देने वाली? हैं? किसने बुलाई है यहाँ पर? चली जा, जहाँ से आई है उधर चली जा, और नहीं तो देख ले तेरा क्या हो जाएगा। ना तो तन्ने इंग्लिश बोलनी आंदी, ना तन्ने हिंदी बोलनी आंदी, तू कम तै कम अपणे हरियाणा की बोली बोल ले। हरियाणा में जन्म लिया सै, कम तै कम हरियाणा की बोली बोल ले बेबे, जो अपनी भाषा है। मैं कुछ भी भाषा बोलूं, अनपढ़ गवार, तू मेरे को सिखाएगी? क्या सिखाएगी? ए भगवान, इंसान बनांदा बनांदे या गधी क्यों बना के तार दी तन्ने? तेरे मुंह में मूतैगा ऊपर तै। कैसे मुंह पाड़ रही है, अनपढ़ गवार? मैं तो भगवान से प्रार्थना कर रही थी कुछ। तेरे को कुछ नहीं कह रही थी। तो क्यों धूप में मर रही है? भाग यहाँ से। अरे मैं कहीं भी जाऊं, मेरे बीच में इंटरफेयर करने की कोई जरूरत नहीं है तेरी। अरे इंटरफेयर नहीं कर रही, मैं तो न्यू कहूँ सूं उन बालकां की के शामत आगी, कड़े माँ इसी माँ होया करे के तेरे बरगी? ओ my God रे, मेरे बालक, मेरा परिवार, तेरे बीच में के काम है? तन्ने किते जाणा है, उड़े जा, अर फालतू बीच में बोलण की जरूरत भी नहीं है। बार बार समझा चुकी हूँ, लेकिन और नहीं। तेरे कोन समझ में आवे। मन्ने तो पाणी भरणा ही, पाणी का टाइम हो गया, मन्ने तो काम है, तू तो फजूली किते की खप्पर भरणी रांड, तू समझ जाए कोनी। किटी पार्टी में जा रही थी अर कहाँ से मूर्ख टकराई। आर्यन रे, ए रे आर्यन। के हो गया काकी? आए, जमा ए शर्म उतरगी के? के बात होगी? ए, वा गिरकाई हांडे दोफार के गाल में। हैं, उन छोरे ने जमा ए, हाँ, तेरी सासू और के मैं। तो हमारे आगे के लिकड़ के गई है? करां के फिर काकी, मानदी तो कोन्या हमारी। बहुआं का तो डर कोनी होया करे, पर छोरां का तो डर हो सै, शर्म भी हो सै। छोरां का डर और शर्म तो जब हो ना काकी, जब छोरां ने किसी चीज का बेरा हो। ये सारे चलत्तर, सारे कांड उनके पीछे तै करे है माँ। जा कड़े रहे हैं दो बालक? दोनों ड्यूटी पे जा रहे हैं। और आज मेरा इसा जी कर रहा, बाहर लिकड़ के जा रही है, मैं उन्हें बुलाऊं गैल तै, दिखाऊं उनकी माँ के। कर दे बेटी यो काम तो, ना तो इसके शर्म कोनी ना। आज तो या दोफार में लिकड़ी सै, या के बेरा कड़े जावै सै, कित जावै, न्यू नहीं भेद इसका। काकी देख, ऊं तो गलत कोन्या, ऊं तो मैं झूठे इल्जाम कोनी लगाऊं, ऊं तो सही है, पर वाए बात है, यो के पहरण ओढ़ण का शौक है, न्यू बता। चश्मे चुश्मे ला के ना रे बेटी, फोन, हाँ, और आड़े तो न्यू बात करे थी, आधी तो इंग्लिश बोल रहा और आधी बेबे। इंग्लिश, गब्बर इंग्लिश। अरे पूरी बोलनी भी कोनी आंदी। मैं बोली, बेबे हरियाणा में जन्म लिया, तू हरियाणा की बोली बोल ले अपने। कोई ना, जो अपनी भाषा सै। थम बैठो, मैं बुलाऊं हूँ फोन। ठीक सै बेटा, कर दे फोन। पूजा ए। ए राम बे। ए पूजा। छतरी बनी हूँ मैं, इज्जत तो बारण है। तार दे चश्मा नै माई बे। ओ, देखिए, एक्स नाम का चश्मा तारया है। जरूरी था लगाणा यो? ये क्यों शर्म आ रही है माता ने? देख, देख। देखिए, वो पैर भी डट दे तेरे। चाल भी बदल रही है, देखो ना। किटी पार्टी में ना गई थी। हाँ। किटी पार्टी हमने बता दे, हम भी जाए वहाँ। म्हारे तै दूर होके तै न्यू चालै है ज्यूकर हम गू में हांड रहे हाँ। माँ, हमने या उम्मीद ना थी तेरे ते कि तू ये चलत्तर करेगी। उम्र तो माँ इनकी है, और तू सिंगर के बाहर चाल पड़ी, तन्ने शर्म भी कोनी थोड़ी बहुत? सुदेश, देख ले, समझाई थी ना मन्ने, बेबे, इब तो टिक जा, बालक बड्डे हो रहे, बहू आ रही तेरे, हैं? मेरे तो न्यू समझ में ना आती, शौक होया करे, चाह होया करे, पर उसकी भी एक उम्र होया करे, उसे उम्र में सुथरी लाग्या करे सारी चीज। बेटी, मैं सच्चाई बता दूं मेरी, मैं ब्याह ली आई ना, उस टाइम में थारा सुसरा भर्ती हो गया था फौज में। जब तो थारी दादेस ने किमे ओढ़ण पहरण ना दिया मेरे तै, इसी रहा करती जिसी बेवारसी, न्यू कहती, आस पड़ोस आली ताने मारेंगी कि इसका खसम घर नै कोनी, और तू के ओढ़ पहर के चालै है। उम्र थी मेरी ओढ़ण पहरण की, उस टाइम तो मैं सीखी कोनी, अर ईब सीखी तो ईब ये मेरे ऊं ताना मारण लाग गए। मेरी तो जिंदगी सारी न्यू ए लिकड़ गी बेटी। माँ। प्रिया, कोई बात नहीं बेटा, थारे राज में ओढ़ पहर लेगी, मन्ने एतराज करया करो, आगे तो मैं भी कोन कहूँ। तो बेटा, मैं भी तो इस जिंदगी में आई सूं, मैं तो न्यू ए चली जाऊंगी। मन्ने कद सीख्या ओढ़ना पहरना, कम से कम बुढ़ापा में तो मन्ने थारे आगे तो ओढ़ पहर लेण दियो। जवानी में तो थारा बाप धोरै ना रहा था, वो लिकड़ गया था घर तै। फिर माँ तू घर नै पहर ले, गलियां में जुलूस काढने की जरूरत है? तो गली में मैं के किते बाहर की तुम्हारे हम जा रही थी, आड़े तो पड़ोस में गई थी। तो इब के म्हारा बाप धोरै बैठा है के, तो उसने तू गिरकांदी दिखाण लाग रही? बेटा, इतनी ना बोलण की कहीं मनता है, अक इतने सर पर चढ़ जियो तेरी माँ का। बेटी, तेरी सासू ने जो जिंदगी काटी ना, कोई नहीं काट सकता, और मेरे आगे काटी सै बेचारी ने। अरे वो ओढ़ण पहरै है, तो कर लेण दो बेटी इसने सिंगार हार। ठीक सै माँ, तो कुछ ना कहूँ माँ। म्हारी गलती होगी, थम जो ओढ़ना पहरना है, ओढ़ पहर लिया करो। ना बेटी, ज्यूकर थम कहोगी, मैं न्यू चालूंगी। ना माँ, ज्यूकर थमने अच्छा लागे, थम न्यू चालो। अरे बेबे, मन्ने माफ कर दिए, मेरी भी गलती होगी। कोई बात कोनी। मैं सोचा करती, कदे बालक ने कोई कहवे, अच्छा ना लागे, बालकां की बेइज्जती होवे, हैं? अब चाय बना ला, पूजा, चाय। इबकी बार चश्मे मैं लेके दूंगा मैं तन्ने, बढ़िया वाले, पराडा के लेके दूंगा। बेटा, मन्ने सुख होया है थारे आगे, अर थम सुख देओगे तो ओढ़ाओ पहराओ थम मैं के।